ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः। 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 ॐ मां
त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ
मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः ॐ मां त्रिपुरसुन्दरय नमः